महाराज ने धिन हो, धिन हो। सदा स्वरूपी संतां ने धिन हो, धिन हो। सूरजमल जी संतां ने धिन हो, धिन हो। वाणी जी महाराज ने धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो, धिन हो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जाकी पद रज बरसता, हंस उतर जावे पार। चरणों सतगुरु दयाल को, ने मुख हरदे हरि नाम। नित पथ संगत साधकी, आजीवन मोक्ष सुख राम। नमो नमो सुखराम जी ने राम संत गुरुदेव। जन राघो वंदन करे चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म ने सतगुरु सत भगवंत। जन सुख सारण वंदन करे आदि अंत के संत। सतगुरु मेरा चूरमा करे शब्द की चोर। म्हारे गोला ज्ञान का हरे भरम की छोर। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो। सदा स्वरूपी संतां ने धिन हो। मल जी संतां ने धिन हो, धिन हो। करुणा राखो राम जी ने बगसो दीन दयाल। गुण अवगुण सब बगस दो आदू प्रीत संभाल। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन। सदा स्वरूपी संतां ने धिन हो, धिन। सूरजमल जी संतां ने धिन हो, धिन हो। राम गुरुदेव जी कूं सरि सरि अनंत वार वार श्री सब संतां कूं प्रणाम रे। परिक्रणा प्रणाम सहित शीश निवाऊं पड़ूं पाय, मेरे चाहे राम राम दीजो भगति दान रे। कर जोड़ करुणा करूं करुणा निधान, आगे लागे मीठो राम नाम, मोकूं मेहरबान रे। सरवणा सुणूं तो राम, रसणा गुणूं तो राम, वाणी मैं करूं तो राम संतों रा बखाण रे। नाम की परतीत दीजो, नाम को प्रकाश कीजो, नाम की परतीत सुख सारण साची आण रे। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो। सदा स्वरूपी संतां ने धिन हो। सूरजमल जी संतां ने धिन हो। राम जी, आज आ सत्संग है, अपणे अणबे ज्ञान री सत्संग है। सबसे बड़ी बात है, अणबे ज्ञान कोई वे? लोगों ने तो कणो ठा वे, कोई तीन लोक रा वे जो नासमझ वे, पहली वगत ज्ञान में आए, तो अणबे ज्ञान वे कोई? महाराज के अणबे ज्ञान वो ज्ञान वे जो अनुभव करन लिखियो रोवे। तो अणबे ज्ञान सतगुरु सुखराम जी महाराज भजन करेन वण देश री प्राप्ति कीधी, वण देश में जो जो देश देखियो, जो जो अनुभव कीधो, घट में घट ती बारे निकलिया बाद में सत शब्द वण देश में अनुभव कीधो, वो सब लिखन गया। महाराज जी एड़ी कृपा है, अणने के अणबे ज्ञान। दूसरो के संसार में के भगवान बारे कोई, भगवान तो घट में बैठा। अरे घट में भगवान बैठा तो घणे देखिया। तो महाराज के आज सांस ऊं सांस विधि थी आज मैं दिखाऊं। आज ये 12 कवल है, संगनाल और मंगनाल रो रस्तो है, अण रस्ते थी वण जीव ने वण देश में मिला दूं और पारब्रह्म परमात्मा सतस्वरूप भगवान थी मिला दूं, क्योंकि आ आत्मा है। आत्मा कदी परणीजी है, हैं? कणी परणीजी आदमी, कणी भजन वियो रो, वण देश री प्राप्ति वी, वण नी परणीजी वेला। पर महाराज के मैं आत्मा अखंड जुगां थी कुंवारी है और अणने मैं आज परणाऊं। थामो मारो हाथ, पकड़ो मारो हाथ, मैं वण देश में ले जाऊं आपने। महाराज के मारो ज्ञान है, मैं अगम देश री भुरकी लेन आयो, करने सेजे तो ले लो। सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। मल जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। सदा स्वरूपी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। महाराज के अगम घर री भुरकी लेन आयो, करने सेजती वे तो आ ले लो। एक बार लेन तो देखो। परमात्मा कोई के एक बार लेन तो देखो, लेवो जे ठा पड़ी, अगर अच्छी लागे तो वेर जीमजो, नीतर पसे थे थोरे घरे ने मैं मोरे घरे। एक बार महाराज रा वणन तो देखो। महाराज के अगर 15 मिनट निज मन, तन, मन और निज मन, धन तो सेजे ज कोनी, ठीक है, तन, मन और निज मन महाराज ने अर्पण करे ने 15 मिनट विरह रे हाथे परमात्मा रो प्रेम जगान 15 मिनट बैठो को, भले नवो जीव है, महाराज के हाथों हाथ सत शब्द री जागृति वे जा। इतनी कृपा है महाराज। सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। रूपी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। तो आज आप भुरकी लेणी वे, तो आज अठे आज सत्संग राखी नी, अन सत्संग रो उद्देश्य कोई है, कनी ठा है? आज थी 4 महीना पहला नारायण बा रो दृष्टांत दियो तो, कि मां घर रा लोग भटके रिया है, वणों ने थापे लावणा है, अण वास्ते वटे जा और सत्संग कर। पर 4 महीनों पहला भी या बीच में सत्संग राखी थी, वण दन मैं नी आ सकियो। तो आज नारायण बा रा और नारायण बा रे परिवार ने जो वचन सुणावणा है, अण वास्ते मूं आयो। और वे वचन सुणना है और वे सुणे ने घट में उतारना है। महाराज के शरीर में, ठीक है, अण आत्मा रे माथे तीन ऋण वे। ए महाराज संसार दृष्टांत भी दे रिया और अण घर वालों ने भी हुणावे रिया भी है। तीन ऋण वे। पहला वे ऋण पितृ ऋण, ठीक है, माँ बाप रो ऋण। जण में हमेश मूं हमार भजन में बैठो, जणो रे मम्मी मलिया मने, मन कहे कि मां परिवार ने जाइन कहीजे कि 9 महीना हौसली रो है, करज पो चुकावजो। ओ कियो है, वो पितृ ऋण है, ठीक है। दूसरो है देव ऋण। देव ऋण, देवताओं रो ऋण, की कण रियो? महाराज के नारायण बा भी अण में फरमाया है और वणो मम्मी भी फरमाया। पितृ ऋण तो वणो बता दियो, और दूसरो देव ऋण। देव ऋण है कि आण, आण कुण वे? देवता, ठीक है। देवता बारे नी, देवता रो शरीर वणियो रो है। पोंच तत्व थी देवता वणियो रो शरीर दीदो है, अन शरीर में हैंग बावसी बैठा, तो वो देवता रो ऋण भी आपने चुकावणो पड़ेला। तीसरो ऋण वे ऋषि ऋण, जो आ शरीर दीदी है, स्थूल शरीर दीदो है, ठीक है, अणो ऋण भी आपने चुकावणो पड़ी। अण वास्ते तीन ऋण है, तो आपने चुकावणे ही पड़ेला, क्योंकि महाराज कियो है, ज्ञान में भी घणो कियो और भेद में भी घणो कियो, दृष्टांत में भी कियो, सता रूप में भी कियो। और आज अण सत्संग में मारे के तो ज्यादा टाइम तो नी है, पर जतरो टाइम है, वतरा आपने हमजावा री कोशिश करूं। महाराज के ज्ञान में के एक कोई दोस्त वे, माने तीन मित्र वे, ठीक है। पहला मित्र ने पूछियो कि भाई, मारो अंत समय आई गयो है, हमें मारे जाणो है दुनिया थी, तू मारे हाथे आईला? जे के नी आऊं। वो हाथ छोड़ दियो कि मारो अठे ही साथ तो, और वो साथ छूटे रियो है, ठीक है। दूसरो मित्र तो जो कहे के मन्ने जाइन कियो, पहले मित्र, ते दूसरा मित्र के कियो के सा, हमें मैं आपने एक दृष्टांत कहूं कि मारो अंत समय आई गयो है और मारो अंत समय नजदीक आई गयो और मैं काले परसों शरीर छोड़ दूंला, आप मारे साथे हाल। अरे के मैं आपरे जीते जी तो साथे तो, मरिया पुटे आपरे साथे हूँ। और आपरे जण टाइम रा अंत समय वेला वटे तक मूं थो हाथ पुदऊला, थो 12 दन क्रियाकर्म जो भी करनो है, वो अच्छा थी ठाट बाट थी वो करूला। तीसरो मित्र है, तीसरो मित्र है के गया, वण मित्र ने बोलियो कि भाई तू मारे हाथे हाली, जके के मैं साथे चालूं, मैं था जिंदो तो जे साथे हूँ, मरिया पुटे भी साथे हूँ और युगों युगों तक साथे रहूं। तो सुनो, पहलो मित्र कौन तो? धन। जो आपरे शरीर में थी आत्मा अलग हुई, धन साथ छोड़ दे। दूसरो मित्र है आपरो कुटुंब परिवार। सुन लो, नावण रे परिवार, पहला वे सुनो, पछे दूजा कुटुंब परिवार वे भी पाछा सुनजो। के वो ऋण भी खत्म वे रियो है और वो भी समय जाय रियो है और वो पाछो नी आवेला। और आपरो कुटुंब परिवार 12 दन हाथ पो देला, पछे नी देला। नारायण बा तो वण देश थी किया है कि मां कुटुंब में जो जो मारो खून रो हिस्सो जणा माय है, तो वण चीज ने ले लो, वैराग जगा लो और वण देश में आओ। अरे माटी मिलो तो मैं मानूं नी। आप संसार में देवी देवता ने तो देखिया नी, देवी देवता तो भजन रे माध्यम थी देख सको, पर आज नारायण बा ने तो जीते जी देखिया नी आप। और वण देश में अनंत जीवों ने धाम पधारिया। आज मैं आपने बात कहूं, मारे ज्ञान री बात कहूं कि वो ज्ञान, अणबे रूपी ज्ञान पहली वगत मने हाथ में देवा वाला नारायण बा ईज था। ठीक है, वो अणबे रूपी ज्ञान वे धनो बा बैठा है, ठीक है, वटे कुटिया में, अणो रे हेड माथे, मने कियो ले वाणी जी महाराज पढ़। मैं नवो नवो तो वण टाइम रा भजन करतो, मूं फानला थी भजन करतो, शनिवार रविवार देखन ठेठ हेड माथे आवतो, ने हेड माथे ले पासो जातो। कोई संत वेता नी भजन करना है तो वणा ने खोसियो राट लेन आवतो, अठू भजन का पाछा लेन जातो। ठीक है, नावण बा रे अगर गोड़वाड़ में कठे सत्संग करनी तो फोन करता, मूं गाड़ी लेन आवतो ने बेटा लेन जातो। एक है तो आज आप भी वो कारज करनो है तो कर लो, क्योंकि समय जाय रियो। महाराज के 43,20,000 वर्ष बाद में आ नरदेह मली है, और नरदेह कितना? 43,20,000 वर्ष बाद में, और 84 लाख योनि भुगता बाद में मली है। 84 लाख योनि भुगती है बड़ी मुश्किल थी, और वणो भुगतता में कतरो टाइम लागो? 43,20,000 वर्ष, और 77 करोड़ 76 लाख सासा रूपी पूंजी हर जीव ने देन भेजिया, और हर दिन रात री 21,600 सांसों आपने परमात्मा दे, आपने कोई नी पूछे। अण वास्ते महाराज कह रिया है कि मैं हमें नी पूछूं, आपने कोई नी पूछेला, पर अंत समय पूछेला, और अंत समय पूछेला तो वो आपरो नी छूटेला। तो वो तो परिवार छूट गयो आपरो, दूसरो मित्र हाथ वटे छोड़ दियो। अब तीसरा मित्र री बात, ठीक है राम जी, तीसरो मित्र के मैं थारे जीते जी साथ दूं, तो मरिया पुटे भी साथ दूं, अनंत योनि तक साथ दूं, वो है आपरा कर्म। हैं? के धर्मराज जब लेखो मांगी, किया कौल सीता रे, लीला पावक रे मुकाला, सिर पर मुगदर मारे। सुन लो के धर्मराज जब लेखो लेला, कीधोड़ा कौल हैंग याद आवेला। पसे रोवला के भले कुछ भी करो, वे आज छूटे ने काले छूटे। अण वास्ते भजन कर लो, जीते जी कर लो और इसका आत्मा का कारज कर लो, इस शरीर का कारज कर लो। इस शरीर का कारज करोगे तो देवता खुश होंगे, क्योंकि ये देवता का शरीर है। आण बाहर भी देखते हो, और महाराज आण में दो बात कीदी है। आण में ज्ञान में आण देवताओं रे बारे में भी बताइयो और आण अण शरीर रे बारे में भी बताइयो, क्योंकि आण थी वो शरीर बणियो, पोष तत्व थी बणियो है शरीर। और एक समय में एड़ो आवेला के पोष तत्व एक दिन जठे थी आया है, अग्नि अग्नि में मिल जाएला, दाह संस्कार देतो, हवा है, हवा रो अंश लेन जाए पो, धरती है, धरती रो अंश ले जाए पो, आकाश है, आकाश रो अंश ले जाए, पृथ्वी है, पृथ्वी रो अंश ले लेला, और पोष तत्व री आ कोटड़ी खत्म वे जाएला। अण वास्ते अपो ने समझनो है, अपो ने निर्णय करनो आ आत्मा। और नावण बा तो खूब दृष्टांत किया, बाकी राम जी समय नी है, समय री मर्यादा भी देखनी पड़ेला, और अतरो समय नी मिलियो, संत वाणी कर चुका है। अण वास्ते मैं तो एक ही कहूँ परिवार ने और सब ने, नावण बा वण देश थी आपने सब ने कह रिया है कि महाराज अण एरिया में जतरा जीव है, भजन करो और कराओ और उस देश में पहुंचाओ। मैं सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। मल जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। स्वरूपी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। भजन करणो है और करावणो है और उन देश में मिलावणो है। और आप देखियो है तो औरों ने भी दिखाओ। आप भुरकी ने जीम ली है, पोंच पकवान वण देश रा खादा पा है तो दूजो ने तो खवारो। केरा है टेस्टी, वो तो मने नहीं ठा पड़े। वो रोम जी रो रस है तो केरो है। संसार में रोम ने भी कोई हमजे कि ये तो अयोध्या वाला रोम जी अणो री भक्ति कर। अरे हाँ, हाँ, महाराज, राम ने भी चार प्रकार ता वणे। पहलो राम घट घट में बोले, दूसरो राम दशरथ घर डोले, तीसरा राम रो सकल पसारो और चौथा राम सकल सूं न्यारा। वे वणने जपो रिया है और वणनी भक्ति करो रिया। और अगम घर में मिले नहीं है तो तई मिल सको। महाराज के आपरे घट में दीवो लागोड़ो है नी, तो होमला रे घट में भी दीवो लगा सको। सतगुरु सुखराम जी महाराज ससुर भगवान वण देश थी जीवों ने अणबे रूपी परवाण की देन भेजे रिया कि हर भेजिया हाथ दे, हाथ दे दे ने भेजे रिया। जो जीव अण भरतखंड माथे, अण मरुधरा माथे अणबे ज्ञान ने सुणे ने भजन करे, वण देश री प्राप्ति करे, तो सतगुरु सुखराम जी महाराज थी मिलिया बाद में महाराज वण देश थी अणबे रूपी परवाण की देन भेजे कि जाओ संता, जगत में जाओ, जीवन चेताओ और अमर लोक पहुंचाओ, मोक्ष में पहुंचाओ, परम मोक्ष पहुंचाओ। इतनी कृपा। ए धिन हो, धिन हो, धिन हो। मल जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। रूपी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। अठे थोरे एरिया में एड़ा बड़ भागी संत विया पर ओरखिया नी, जीते जी नी ओरखिया। जड़े ओरखिया वणो तो लावल लीधो, ने जो नी ओरखिया वे कोरा रा कोरा। वटे तो पसे मार पड़ेला जमोरी, जे ठा पड़ेला। अण वास्ते महाराज के खरसी ले लो राम नाम की लिया, ये सरसी रे ले मन खरसी रे, खरसी ले लो सत री संगत की लिया, ए सरसी ले मन खरसी रे, खरसी ले लो हरि रे भजन री लिया, ए सरसी ले खरसी सी। धर्मराज जब ले को लेसी, क्या बतलासी रे, ले मन खरसी रे। धर्मराज जब ले को लेसी, क्या बतलासी रे, ले मन खरसी रे। आप जो परमात्मा देश री खरसी लेने या, 77 करोड़ 74 लाख सासा रूपी खरसी, और परमात्मा रोज 21,600 सासा डाले रिया है। तो खरसी की लेवा रो के? रोम जी रे नोम री। और रोम जी रे नोम री माला वाली एक नी, सांस हूँ सांस, आवती सावती सांस में। ज्यूं महाराज एक संसार दृष्टांत कह रियो, ज्यूं अब वो घर में पिलावणो करो नी, एक यूं जाए, एक यूं जाए, ज्यूं सांसा रूपी पूंजी लेवा रो कह रिया। के खरसी ले लो सत री संगत री, की सत्संग, आ सब बैठी है, ओ ज्ञान आले आ खरसी ले लो। अरे खरसी ले लो हरि रे भजन री, ओ परमात्मा रो भजन, ओ नीज नाम भजन वो नी। तीन लोक में कुटन तंदूरो के कुण कुण डूबा, मुन मारो काको, मुन मारो काको, वा ढोलक पुकारा परे, के मुन मारो काको। पसे मजीरा के, भाई न बुझाई, भाई न बुझाई। तो सुन लो, वा खरसी नी लेणी है, वो भजन नी करनो है, भजन करनो परमात्मा रो करनो है, वो अगम देश रो करनो है और परमात्मा थी मिलनो है। भजन करे ने जीते जी मिलनो है। मरिया पुटे तो आप कटे जाओला, कटे नी जाओला, आपने कोई पहचान नी कर सकेला। जीते जी मिलनो। एक संत अटे विया है नाण बा, वणन तो ओरखिया, नी ओरखिया तो वेर ओरख लीजो। ठीक है, रात रा मनकों ने हुतोड़ा जगावे। ठीक है, आधी रात रे हुतोड़ा जगान झिंझोर के जा, यू है महाराज रो काम। और एक और दृष्टांत है कि आपरे गोंव रे आसपास में कठे वाणी जी महाराज है, आप वणो री सेवा नी करो और यूं रा यूं पड़िया है, आप वणो रे न आरती करो, न वणो री ज्ञान चर्चा करो, न वणो रे प्रति भाव है, तो वे वाणी जी महाराज अठे पुंगाई दीजो, ए आगे पुंगाई देला। ठीक है, अमे कठे है, अमार मूं गोंव रो दृष्टांत नी दूं। ठीक है, नी अमार लागी के ओ मोरे गोंव रो दृष्टांत भी दे दियो। अण वास्ते सुन लो और समझ लो, ओ अमारे दृष्टांत भी अठे। तीन गोंव बताया, तीन गोंव में वाणी जी महाराज कठी दखी वेली। आप ले गया, यूं रा यूं एलिया माथे धूल है, मिट्टी है, वे यूं से। महाराज रो ज्ञान दुखी वेला नी, तो और घर में वो जीव तो कोई, वो कुटुंब और ज्यादा दुखी वेला। और जण घर में महाराज रो भजन है, जण घर में संत तपियोड़ा और जण घर में संत भजन करे, वण देश री पदवी लीधी है, वणना बाद में भी वे जीव भजन करे छोड़े, न तीन लोक आन देवता री पूजा करे, तो वे भी महाराज कह रिया कि वणो रे भी कार्य नी लागेला, वे भी नरक में चला जाएला। अण वास्ते मैं पग पग आवे ने चेताऊ रियो। ए नाणबा रा दृष्टांत है। और सुन लो, अमे कुण करे रियो तीन लोक री आण री भक्ति, वो तो मने ठा कोनी, वो तो नाणबा ने ठा है। कहणो तो कह दियो, समझवा वालो समझ जाए। ठीक है, और जो नवा जीव है नाणबा रे परिवार में अगर भजन नी कीधो तो वणो ने भी आदेश है नाणबा रो के भजन करो और आवो वण देश में। देखो देश, वण देश रो, और वण देश री तो शोभा करूं जतरी कम है राम जी, और मने भजन करावा वाला नाणबा इसका। मैं भी घणो तड़पियो राम जी, 5 साल भटकियो है ज्ञान में, ठीक है, बस है महाराज री मेहर वी है। तो हुण लो, आप नाणबा ने ओरख लिया तो समझ गया, महाराज ज्ञान ने ओरख लिया तो तर जाओला, और भेद ने ले लियो तो धिन धिन कहलाओला जगत में। और एक संत और था, गुलाब बा, ठीक है, लुहार, वणो री बेटी है, बेटा है, ठीक है, वणो रे भी तरफ थी सब संतां ने राम राम सा किया वण देश थी, ठीक है। और वे संत भी बहुत बड़भागी संत था, ओरखिया कणे नी, मैं ओरखिया, मैं समझ लिया। ठीक है, सूर और तो कोई कहूं मैं शब्द में बयान नी कर सकूं राम जी। वे एड़ा जीव था कि अगर भजन करवा पर बैठा रहता तो 2-2-3 दिन तक नी उठता। न तो पाणी पीवा रो हाथ राखता, न खाणो खावा, न पेशाब करवा रो। अतरी महाराज री मेहर थी। अबे वण घर वाला है, कोई करे रिया, कोई नी करे रिया, वणो कियो तो जकू हमजा दियो। अबे हमजवा वालो हमज जाएला। अण वास्ते राम जी महाराज रो ज्ञान घणो मूंगो है। आज सतगुरु शरीर रूप में मौजूद है। आज हजारीलाल जी गहलोत जैतारण वाले सत्ता रूपी मौजूद है और उनके कृपा से आज जीव भजन करके अमर लोक की प्राप्ति करते हैं, उस देश में ससुर भगवान से भी मिलते हैं और आत्मा असली पति से मिलते हैं। और किसके पराक्रम? राम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। माल जी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। स्वरूपी संतां ने धिन हो, धिन हो, धिन हो। और नाण बा तो एड़ा संत था के भजन जठे तक कीधो नी, वणो थी आगे तो मारा ख्याल थी कोई हेते ही नी था। एड़ा संत था हो सको। अमे आपने दृष्टांत लगावणो, आपरो भेद आपने खोजणो। खोज करो तो महाराज निर्णय को बताइला, वठे तक पा पुंगाइला। बाकी खूब भजन करो, खूब कृपा है आप सब परिवार माथे, कुटुंब माथे। आपरी माजी री खूब आशीष है, खूब परिवार, नाण बा री खूब मेहर है। भजन करोला तो और मेहर बढ़ेला और दिन दोगनी और रात चौगनी वेला। और आ राम गंगा है, लेवे जणने ले लो और तिरणो वे जको तिर जाओ। पछे तो लारे तो डरडो है, पछे कोई नी रहेला। आज शरीर रूप में संत मौजूद है, जे आ सत्ता मौजूद है। आज वे संत धाम पधारी, अगर संत सत्ता देन जाई, तो आ सत्ता यूं री यूं हाले। आज महाराज सतगुरु सुखराम जी महाराज के मारी सत्ता एक दिमक ढील नी खाए। और ससुर भगवान रो इतो आदेश है कि कलयुग में, इस भरतखंड में, इस मरुधरा पे, इस मरत लोक में जितने भी जीव है, भले कर्मी जीव है, नरक भुगते हुए जीव, महाराज के सबको भजन दो और इस नरक से, इस मरत लोक से जीवों को भजन करवा करवा के अमर लोक पहुंचाओ। इतना आदेश है। जाओ, धीनो धीनो। मलजी संतां ने धीनो धीनो धीनो। रूपी संतां ने धीनो धीनो धीनो। तो समझ लो। और एक लास्ट एक संसार रो दृष्टांत दे ने मारी वाणी ने विराम दे दूंला कि राम जी एक महाजन था। महाजन केरा था, ये आपो हरका नी था, ये ठाबंद था। ये अठे नॉर्मल तो रहता कोनी, बड़ी सिटियों में रहता, जैसा पूना मुंबई सिटियों में। वणा दो मुनीम था, एक मुनीम जयपुर रहता, एक मुनीम जोधपुर रहता। ठीक है, वटे थी महाजन लिखे पो ने लेटर भेजियो, संदेशो भेजियो, एक जयपुर भेजियो ने एक जोधपुर भेजियो। और दोयों के संदेशो आयो, जयपुर वाला संदेशो खोलियो और वास लियो कि हमें होना चांदी रा भाव वध गया है, फसलों रा भाव वध गया है, जोतरी भी पड़ी है खाली कर दो, बेच दो। और बेचे ने जतरा पिया आवे बैंक में जमा कराई दो और पर्ची आपरे पाखती रखजो, मैं आवो जब हिसाब लेवो। और दूसरा मुनीम था जोधपुर वाला, वणो के चिट्ठी गी, चिट्ठी देखतो ही, ओहो, के सेठ साहब रो संदेशो आयो, अरे आरियो मेलो, अगरबत्ती कीधी, टंगोरिया, सुबह शाम आरती करे। ठीक है, वो तो है तो संसार दृष्टांत। अब महाराज ज्ञान रूप में कोई कह रिया कि मुनीम जी वटू आया, पहला है ने जको महाजन एके गया, जयपुर वाला एके कियो के सा संदेशो आयो तो? हाँ, संदेशो आयो तो। क्योंकि वणे तो सही काम कीधा तो, वणे ठाबंदी कई। हाँ, संदेशो आयो, वाचियो? हाँ, वाचियो। के कोई वे गियो? के सब भाव बढ़ियो रहा है, बेच दो। मैं बेच दी और बैंक में रुपया जमा कराई दिया और ये पर्ची। सेठ जी बहुत खुश वे गया, आत्मा बहुत तिरपत वेगी। वाह सा वाह। ठीक है, दूसरा जोधपुर वाला के गया, मुनीम साहब के पूछियो, संदेशो आयो तो? जे के हाँ आयो तो। कटे? वो आरिया मेलियो, वो अगरबत्ती करू रियो। ज्यूं थे भी थोरो आत्मा ने एक आरिया मेली है। कौन सा आरिया? अण देह रूपी आरिया मेली है। और थे भी वणने आठ पौर 24 घंटा अगरबत्ती करो रिया है। वा अगरबत्ती कोई काम में नी आवेला। और दूसरो अणा पुटे और दृष्टांत है, महाराज अणबे रूपी ज्ञान आप लेन जो रिया घरे, ठीक है, आप न तो वणने पढ़ो रिया, न वण में लिखियो रो अनुभव करो रिया, न ज्ञान कह रियो है जको न सुनो रिया, न वण रीत माथे हालो रिया, तो महाराज रो ज्ञान महाराज रे जीवो एके पहुंचाए दो, मत राखो। आप ज्ञान ने दुखी करोला तो महाराज केला मैं भी कारज नी करूला। अण वास्ते खूब सतगुरु भगवान और सतगुरु सुखराम जी महाराज री कृपा है जीवों रे माथे। आज खूब मेहर वे री, अनंत जीव मोक्ष में जा रिया, अनंत जीव परम मोक्ष में जा रिया और अतरी कृपा हाले री है, अतरी सता हाले री है, मैं शब्दों में बयान नी कर सकूं। महाराज री अतरी मेहर हाले री। माए के तो अतरो ही तो समय, अण वास्ते आपने अतरा ही दृष्टांत दिया। मैं ज्ञान तो करियो नी, ज्ञान वेर कदी समय आई। जय करो सतगुरु सुखराम जी महाराज ने धीन हो, धीन हो, सदा स्वरूपी संतां ने धीन हो, धीन हो, सूरजमल जी संतां ने धीन हो।